جو मौजूदा वक्त है उसकी अगर मैं बात करूं तो पाकिस्तान की पोजीशन बहुत ज़बरदस्त होने जा रही है। पाकिस्तान आने वाले दिनों में असला की दौड़ में आपको बहुत आगे नज़र आएगा। पाकिस्तान मिसाइल टेक्नोलॉजी में आपको बहुत आगे नज़र आएगा। आप कैसे कह रहे हैं कि पाकिस्तान जो है ना वो चाइना से मिलके मार्स ये कर देगा, जुपिटर ये कर देगा? नो, आई डोंट थिंक ये ऐसे नहीं है। इसकी मुझे एक्सप्लेनेशन प्रॉपर दें। वक्त बताएगा कि अभी सितंबर के महीने में आपको किस तरह की बड़ी तब्दीलियां देखने को मिलेंगी। तो ये बताएं, पाकिस्तान के अंदर अगले साल तक, नेक्स्ट ईयर तक हुकूमत की कोई तब्दीली एक्सपेक्टेड है? लेकिन अब आने वाले वक्त में आपको खान की पोजीशन मजबूत होना नजर आ जाएगी। अब क्यों मजबूत आएगी? इसलिए कि उसके जायचे की पोजीशन उसको स्ट्रॉन्ग कर रही है। अब यहाँ पे अगर खान बाहर आता है तो खान का असर जो है वो मुल्क के ऊपर पड़ेगा। सितंबर के बाद तो कहा जा रहा है पाकिस्तान इंडिया की जंग दोबारा हो जाएगी। बिलाशुबा जंग होने के खतरात मौजूद हैं। 2025 है, इसके जो एंड के महीने हैं वो किसी जंग की तरफ ले जाए। फील्ड मार्शल जनरल आसिम मुनीर साहब, इनका जायजा क्या कहता है? बहुत स्ट्रॉन्ग जायचा है, बहुत ही पावरफुल जायचा है। ये देखें, ये व्हील ऑफ फॉर्चून की एनर्जी है, हर जगह पे इसकी अहमियत कायम है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम नाज़रीन। ज़माने क़दीम से इंसान अपने मुस्तक़बिल के बारे में जानने के हवाले से क्यूरियस रहा है, और अमूमी तौर पे इंसानों की ख्वाहिश होती है कि उनको पता लगे, क़ब्ल अज़ वक्त ही पता लग जाए कि उनके साथ क्या होने जा रहा है, उनका फ्यूचर कैसा होगा, उनकी फ़ैमिली का फ्यूचर कैसा होगा। बड़े स्पेक्ट्रम में, ब्रॉडर स्पेक्ट्रम में सोचने वाले लोग अपने मुल्क के बारे में, कायनात के बारे में, दुनिया के बारे में भी सोचते हैं। ये दिलचस्प तरीन मौजू है। इसमें लोगों की दिलचस्पी बहुत ज़्यादा होती है और बहुत मुश्किल काम है। हर आदमी इसके अंदर ना महारत हासिल करना तो दूर की बात है, इसका जो इब्तदाई सफ़र है वो भी मुश्किल होता है तय करना। हमारे साथ इस वक्त मौजूद हैं एस्ट्रोनॉमर, टैरो कार्ड रीडर, पाम रीडर दाऊद जी दाऊद साहब। मैं उनसे जानने की कोशिश करूंगा कि पाकिस्तान इस वक्त जिस हालात से गुज़र रहा है, एस्ट्रोलॉजिकली, सितारा शनासी के हवाले से पाकिस्तान का फ्यूचर कैसा है। पहले मरहले में उनसे ये जानने की कोशिश करेंगे कि हमारे मुल्क के आने वाले दिन किस तरह के होंगे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। दाऊद साहब, सबसे पहले तो ये बताइएगा कि जो पिछले एक महीने से बड़ा हेक्टिक महीना चल रहा है, मुख्तलिफ़ चीज़ें आपने देखी होंगी, पाकिस्तान में बहुत ज़्यादा डेवलपमेंट्स हुई हैं। अभी ये कहा जा रहा है कि अगले 2 माह मज़ीद पाकिस्तान के लिए काफ़ी इम्पॉर्टेंट भी हैं। पाकिस्तान का रोल दुनिया भर में बड़ा क्रिटिकल हो जाएगा, इज़्ज़त भी मिलेगी और ख़तरा भी है। आप पाकिस्तान के अगले 2 महीने कैसे देखते हैं, और जो पिछला 1 महीना गुजरा है उसके बारे में आपका क्या ख्याल है? सबसे पहले आपका शुक्रिया, और आपने बहुत अहम मौजू के ऊपर लफ्ज़ का मौका दिया है। पाकिस्तान कहते हैं कि जब हम क्रिकेट का मैदान हो या हॉकी का मैदान हो या कोई भी मैदान हो, तो ये वाहिद कौम है जिसके ऊपर प्रिडिक्शन नहीं की जाती, बट प्रिडिक्शन होती भी है। देखिए, न्यूमरोलॉजी से अगर मैं देखूं तो पाकिस्तान का 8 का आदत है। यहाँ पे जो पोजीशन है पाकिस्तान की वो ये है कि तख्त या तख्ता। हमेशा आप देखेंगे पाकिस्तान या तो पूरी दुनिया को लीड करता हुआ नज़र आएगा, और या फिर अपने आप को इसको संभालना मुश्किल होगा। कुछ इसी तरह की ही पोजीशन आपको पाकिस्तान की होती हुई नज़र आएगी। बट यहाँ पे जो मौजूदा वक्त है उसकी अगर मैं बात करूँ तो पाकिस्तान की पोजीशन बहुत ज़बरदस्त होने जा रही है। आने वाले वक्त में पाकिस्तान की अहमियत जो है वो बढ़ती हुई नज़र आएगी, क्योंकि जिद्दतें चेंज होंगी, और यहाँ पे बहुत से कंट्रीज़ का पाकिस्तान के साथ अलहाक होना, एक नए ब्लॉक का बनना, ये नज़र आता है मुझे। और दूसरी ये कि सियासी तौर पे भी काफ़ी चीज़ों में तब्दीलियाँ आएंगी। पाकिस्तान ने 2 से 3 साल सियासी तौर पे भी काफ़ी ज़्यादा डिस्टर्बेंस का सामना करना पड़ा। कुछ लोगों के दिलों में जो है वो ज़ख्म भी थे, और कुछ बड़ा भी होना चाहिए था जो कि नहीं हो सका। लेकिन मैं समझता हूँ कि पाकिस्तान आने वाले वक्त में मुस्तहकम और अक़वाम आलम में बड़ा किरदार अदा करेगा। नहीं, वो तो आप, ये तो एक देखिए, पाकिस्तान नाजुक दौर से गुजर रहा है। हम दुनिया की अजीम तरीन कौम है, ज़रा नम हो तो ये मिट्टी बड़ी ज़रख़ेज़ है ज़ाकी, हम ये हैं, हम वो हैं, ये तो कायदे आज़म के ज़माने से सुनते आ रहे हैं। प्लानिटरी कम्बिनेशंस आप वो कौन से हैं जो पाकिस्तान को अजीम पाकिस्तान बनाए? की मैं टैरो कार्ड से करंट सूरत हाल बताऊँ? आप टैरो और कार्ड के, आप मुझे एस्ट्रोलॉजिकली ज़रा एक्सप्लेन करें। देखें, एस्ट्रोलॉजिकली एक्सप्लेन करें, वो कौन से प्लानिटरी कम्बिनेशंस हैं जो पाकिस्तान को आने वाले दिनों में, मतलब बाकी कौमों के मुकाबले में नुमाया करेंगे? देखिए जी, जुपिटर जो है वो पाकिस्तान का स्ट्रॉन्ग है। जी। जब जुपिटर स्ट्रॉन्ग होता है तो फिर जो पोजीशन है अक़वाम आलम में, आपकी बात, आपकी अहमियत वो बढ़ जाती है। और यहाँ पे मार्स पाकिस्तान का मजबूत है। मार्स आपको पता है 2025 में 9 का अदद है। 9
जद्दोजहद और हुकूमत की तब्दीली, और प्लस ये है कि बड़ी तब्दीली लेकर आता है, पावरफुल तब्दीली लेकर आता है। तो 2025 को आपने देखा होगा कि काफ़ी ज़्यादा तब्दीलियाँ, लड़ाई झगड़े, इस तरह की सूरत रही है, लेकिन पाकिस्तान को इस चीज़ का फ़ायदा हुआ है। अगर पाकिस्तान ने इंडिया के साथ फ़ाइट की है तो पाकिस्तान को नुकसान नहीं हुआ, बल्कि पाकिस्तान ने फ़ायदा उठाया है। और अगर पाकिस्तान अगर ईरान और इसराइल की जंग हुई है तो वहाँ भी आपको पाकिस्तान का किरदार काफ़ी हद तक अच्छा नज़र आएगा। अब 2 की एनर्जी जो है वो सपोर्ट करती है पाकिस्तान को, और 1 जो है वो है ईरान का। ईरान की शम्स की एनर्जी है, तो ईरान ने भी इस जंग में अपनी अहमियत को बढ़ाया। और चाइना की 9 की अदद की एनर्जी एस्ट्रोनॉमिकली, वहाँ पे अगर मैं बात करूँ मार्स की, तो चाइना बज़ाते खुद एक बहुत स्ट्रॉन्ग पोजीशन पर बैठा हुआ नज़र आता है। और अमेरिका की 6 की अदद की एनर्जी है, 6 है तो पावरफुल, लेकिन अब उसका कम्बिनेशन जो है वो उस लिहाज से नहीं है जिस लिहाज से अमेरिका जो है वो बहुत आपको सुपर पावर के तौर पे नज़र आता था। लेकिन यहाँ पे चाइना, पाकिस्तान और ख़ासकर ईरान, इन ममालिक में आपको अरूज और एनर्जी का जो है एक बड़ा प्रेशर नज़र आएगा। अच्छा, आप कह रहे हैं कि जुपिटर मार्स, जुपिटर जुपिटर मार्स की और और सन, जी, ये तीन आपने नाम लिए। पाकिस्तान का जो रूलिंग प्लैनेट है वो कौन सा है? देखें, ये पाकिस्तान के रूलिंग प्लैनेट की बात करूं तो यहाँ पे जो एक्वेरियस इस वक्त प्लूटो में जा रहा है, और प्लस ये कि यहाँ पे बुर्ज असद शम्स, देखें इंडिया एक दिन पहले आज़ाद हुआ है और पाकिस्तान एक दिन बाद में। तो यहाँ पे सन की एनर्जी पाकिस्तान को इस वक्त, क्योंकि ये प्लैनेट की पोजीशन जो है चेंज होती रहती है आपके जायचा के मुताबिक, तो यहाँ पे सन और जुपिटर की एनर्जी पाकिस्तान को सपोर्ट कर रही है। और साथ मार्स चाइना का आके इसके साथ खड़ा हो गया। तो इसका मतलब है कि पाकिस्तान आने वाले दिनों में असला की दौड़ में आपको बहुत आगे नज़र आएगा। पाकिस्तान मिसाइल टेक्नोलॉजी में आपको बहुत आगे नज़र आएगा। और क्योंकि यहाँ पे मार्स भी और प्लस ये जुपिटर भी और सन भी, शोहरत किसी भी फॉर्म में जाएंगे पाकिस्तान की शोहरत आपको नज़र आएगी। पाकिस्तान के बगैर कहीं भी फ़ैसले नहीं होंगे। जो बात की जाती है कि अक़वाम आलम में फ़ैसले जो है वो पाकिस्तान के बगैर नहीं होंगे, तो बिल्कुल नहीं होंगे। इस तरह की एनर्जी मुझे नज़र आती है। और जंगी तौर पे, असले के तौर पे, असले की दौड़ में अगर पाकिस्तान आप देखते हैं कि जी पोजीशन उसकी क्या है, तो वो टेक्नोलॉजी आपको नज़र आएगी, वाज़ेह नज़र आएगी आने वाले वक्त में, क्योंकि मार्स इसको सपोर्ट कर रहा है। तो 3 जो बड़े प्लैनेट हैं, जिसमें मैंने आपको पहले भी बात की है, जुपिटर की बात की है, मुश्तरी जो कि बहुत अरूज लेकर आता है किसी भी जगह में, वहाँ पे एनर्जी हो तो वहाँ पे ना सिर्फ इल्म, हिकमत और इक़्तिदार की बड़ी तब्दीलियाँ होती हैं, वहाँ पे भी सपोर्ट है। शम्स की एनर्जी वो भी इसको सपोर्ट कर रही है, सन है, शोहरत है, और प्लस ये कि मार्स तो इसके हाउस में खड़ा है। तो मार्स इसका मतलब असला, पावर और ताकत। तो पाकिस्तान बिलाशुबा पहले मुश्किल हालात में था, लेकिन अब मुझे वो पोजीशन इतनी कमज़ोर नज़र नहीं आती। अच्छा देखें, बात ये है, पहली तो बात ये कि जुपिटर, अगर पाकिस्तान का जुपिटर अच्छा है इस वक्त, जो इंटरनेशनली जो पोजीशन है वो ये है कि जुपिटर और सैटर्न कंजंक्ट है, आपस में कंजंक्ट है ये दोनों। पहले तो ये बताएं कि जुपिटर सिर्फ पाकिस्तान पे तो मेहरबान नहीं है ना, जुपिटर तो पूरी दुनिया, पूरे ब्रह्मांड के ऊपर जुपिटर के अपने इम्पैक्ट्स हैं, सैटर्न का अपना इम्पैक्ट है, पाकिस्तान मार्स का, मैं अर्ज करता हूँ, मार्स का अपना इम्पैक्ट है। पाकिस्तान में ऐसी कौन सी खुसूसियत है कि जुपिटर इसी पे मेहरबान हो जाएगा? जुपिटर बाकी दुनिया पे भी मेहरबान होगा। इंडियंस कहते हैं वो हमारा गुरु है, वैदिक एस्ट्रोलॉजी के तहत जुपिटर को वो गुरु कहते हैं। जुपिटर आपकी, मुझे बताएं, आप पे जुपिटर पाकिस्तान पे कैसे मेहरबान हो रहा है, जरा ये बता दें। प्लैनेटरी पोजीशन जो है वो कहीं ये प्रूव नहीं करती कि जुपिटर पाकिस्तान पे मेहरबान है। सैटर्न एंड जुपिटर आर कंजंक्ट, दोनों कंजंक्ट है, पूरी दुनिया पे उसके असरात पड़ रहे हैं, एक बात। दूसरी बात, मार्स के पास कोई ऐसी चीज नहीं है कि वो दुनिया में इनकलाब ला सके। मार्स एक फायर पावर है, फायर पावर है, असलहा, लोहा, ये सैटर्न से रिलेटेड है। आप कैसे कह रहे हैं कि पाकिस्तान जो है ना वो चाइना से मिलके मार्स ये कर देगा, जुपिटर ये कर देगा? नो, आई डोंट थिंक ये ऐसे नहीं है। इसकी मुझे एक्सप्लेनेशन प्रॉपर दें कि पता लगे कि होगा क्या। देखें, आप वक्त बताएगा, आपको प्रिडिक्शंस होती हैं, वक्त बताएगा कि अभी सितंबर के महीने में आपको किस तरह की बड़ी तब्दीलियां देखने को मिलेंगी। और ये कि पूरी दुनिया के ऊपर अगर सैटर्न के मामलात हैं या जुपिटर के हैं, असल तो बात प्रिडिक्शन की है। तो प्रिडिक्शन यही आपके सामने लेकर आया हूँ मैं कि हालात जो है वो पाकिस्तान के हक़ में होंगे। अच्छा, लाजमी नहीं, यहाँ पे मुख्तलिफ लोगों के ज़ायचे भी बड़े काउंट करते हैं। जिस तरह के हमारे जो फील्ड मार्शल आसिम मुनीर साहब का जो ज़ायचा है, यहाँ पे एक बंदा
ایک بڑی تبدیلی لا کر بھی حالات کو اپنے مطابق ڈھال سکتا ہے. اور جس طرح آپ نے پہلے پریڈکشن سنی ہوگی، خان صاحب کا جو ذائچہ ہے اس میں لبرا کی جو پوزیشن ہے وہ کمزور تھی، لیکن اب میں آپ کو پریڈکشن یہاں پہ دینے جا رہا ہوں کہ سب اسٹرولوجر نے یہ پریڈکشن دی تھی کہ خان جو ہے وہ باہر نہیں آئے گا یا آئے گا، لیکن اب آنے والے وقت میں آپ کو خان کی پوزیشن مضبوط ہونا نظر آ جائے گی. اچھا. اب کیوں مضبوط آئے گی؟ اس لیے کہ اس کے ذائچے کی پوزیشن اس کو سٹرونگ کر رہی ہے. اب یہاں پہ اگر خان باہر آتا ہے تو خان کا اثر جو ہے وہ ملک کے اوپر پڑے گا. پہلے تو نہیں تھی اس کی انرجی، پہلے تو وہ جیل میں تھا، اور یہ کس کے تحت آئے گا، کس طریقے سے؟ ظاہری بات ہے ذائچے کی پوزیشن سٹرونگ ہو رہی ہے پاکستان کی، تو پھر ایک بڑا جو پاکستان میں اس وقت ابہام تھا وہ جو نہیں ہو پایا تھا، اب وہ تو حالات بہتری کی طرف جائیں گے. تو یہ ایک ہر بندے کے ذائچے کی پوزیشن ملک کے ستاروں سے متعلقہ اس کو اپروچ کرتی ہے. آپ مجھے یہ بتائیں، پاکستان کے اندر اگلے سال تک، نیکسٹ ایئر تک حکومت کی کوئی تبدیلی ایکسپیکٹڈ ہے؟ یہاں پہ میں ٹیرو کارڈ کا بھی استعمال کروں گا کہ موجودہ پوزیشن میں پاکستان کی کیا صورتحال اور آنے والے وقت میں پاکستان کی کیا صورتحال رہے گی. تو 3 کارڈ کی انرجی سے کرنٹ پوزیشن کیا نظر آتی ہے؟ دیکھیں جی، کرنٹ صورتحال جو پاکستان کی ہے، بلا شبہ یہاں پہ ایس آف وانڈس، یہ جو کارڈ ہوتا ہے یہ کچھ بڑی انرجی اور بڑے حالات کی تبدیلی کی طرف لے کر جاتا ہے. سیکنڈ کارڈ کی انرجی میں یہاں پہ بات کروں گا کہ کچھ نیا شروع ہونے والا ہے، حالات سے متعلقہ کافی چیزیں بہتری کی طرف جائیں گی. تھرڈ کارڈ کی انرجی کی بات کروں گا، بلا شبہ اس وقت پاکستان میں ابہام موجود ہے. جنگ جو ہوئی تھی اس کے خطرات اور اس کا نقصان تو تھا، وہ چل رہا تھا، لیکن آنے والے وقت میں کوئی بڑی خبر، بڑی تبدیلی موجودہ پوزیشن میں پاکستان کے دی لورز عزت، وقار اور شہرت میں اضافے کا باعث بنے گی کرنٹ پوزیشن میں. اب آنے والا وقت پاکستان کے لیے کیسا رہے گا، اس کی بھی 3 کارڈز کی انرجی میں کہ آنے والا وقت پاکستان کے لیے کیسا رہے گا. تو میں جس طرح پریڈکشن دے چکا تھا کہ کنگ آف پینٹیکلز، پاکستان کے جو کیے گئے فیصلے ہیں وہ عالمی طاقتوں کے اوپر اثر انداز ہوں گے. ٹھیک ہے، یہاں پہ آگے 3 کارڈ ہے، تھرڈ پارٹی سچویشن. تو 3 ممالک یہاں پہ، پاکستان، چائنا اور رشیا، 3 کنٹریز کی انرجی. یہ یہاں پہ مجھے سٹارز، کیونکہ میں نے اسٹرولوجی اور پلس ٹیرو کارڈ کی انرجی سے 3 کنٹریز جو ہے پاکستان کے ساتھ کھڑے نظر آئیں گے. تھرڈ کارڈ میں بہت اچھی پوزیشن آئے گی پاکستان کی، حالات میں بہتری ہوگی، اور آپ سمجھیں گے کہ آنے والے معاملات میں، پیسے کا معاملہ ہو چاہے کرنسی کا معاملہ ہو، بہت سے معاملات میں آپ پاکستان کو بہت مضبوط پائیں گے. وہ پہلے والا پاکستان آپ کو نظر نہیں آئے گا جس طرح ہم نے بہت مشکل حالات میں سے اپنا آپ کو دیکھا، اپنے معاملات کو بہت برداشت کیا. میرے پاس تو انرجی یہی ہے کہ انشاءاللہ ستمبر کے بعد آپ کو پاکستان میں بہت پازیٹیو تبدیلیاں نظر آئیں. ستمبر کے بعد تو کہا جا رہا ہے پاکستان انڈیا کی جنگ دوبارہ ہو جائے گی. ہاں، یہ ایک علیحدہ اچھا جنگ کے بارے میں مجھے یہ بتائیے کہ جنگیں کیا امریکہ نے جنگ کی ہے تو امریکہ کو نقصان ہوا؟ جنگیں ہمیشہ، آپ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے دور پہ چلے جائیں تو غزوات سے فائدے ہوئے ہیں، کوئی نقصان نہیں ہوئے. انسانی جان بھی تو ضائع ہوتی ہے. دیکھیں، جانوں کا ضیاع ہونا ایک اور بات ہے. کیا آپ کی پاکستان کی اور انڈیا کی جنگ ہوئی ہے اس میں پاکستان کو نقصان ہوا کوئی؟ نہیں، پاکستان کو تو کوئی نقصان نہیں ہوا، ہم وہ جنگ جیتے ہیں. جنگ جیتے ہیں. اگر جنگ جیت لی جائے تو کیا پتا انڈیا کا بہت سا جو علاقہ ہے پاکستان کے ساتھ شامل ہو جائے. ہمیں نہیں، آپ کی پریڈکشن کیا ہے؟ جنگ ہوگی؟ آپ کی پریڈکشن کیا ہے؟ جنگ ہوگی کیا اگلے 2 ماہ میں یا 3 ماہ میں؟ آنے والے وقت پھر میں دوبارہ کوئی جنگ ہوگی؟ اچھا ایک بات، جنگ ہوگی؟ نہیں، میرا سوال سن لیں. اگلے 2 سے 3 مہینے میں جنگ ہوگی یا جھڑپ ہوگی؟ ایک بات. اور جھڑپ ہوگی یا جنگ ہوگی، اس کے نتیجے میں ہم کتنا بڑا گین کر سکیں گے؟ کیا گین کر سکیں گے؟ کیا آنے والے وقت میں جنگ ہوگی؟ آپ نے یہ کویسچن کیا ہے تو بلا شبہ جنگ ہونے کے خطرات موجود ہیں. ٹھیک ہے، جنگ ہو سکتی ہے. اور دوسرا یہ کہ کیا یہ جنگ ہوگی یا جھڑپ ہوگی؟ تو کیا یہ جھڑپ ہوگی؟ میں سمجھتا ہوں کہ جنگ کے اوپر پلاننگ چل رہی، جنگ کے چانسز نظر آتے ہیں، اور ہو سکتا ہے کہ یہ جو 2025 ہے اس کے جو اینڈ کے مہینے ہیں وہ کسی جنگ کی طرف لے جائیں. اس طرح کی صورتحال ہو سکتی ہے، چانس ہو سکتا ہے. تو اس چیز سے باخبر رہنا چاہیے. اچھا، انڈیا پاکستان کی اگر جنگ ہوتی ہے، فرض کر لیں دوبارہ، تو کیا دنیا کے دیگر ممالک، جیسے ابھی آپ نے بتایا کہ پاکستان ایک الائنس میں ہے یا الائنس میں جا سکتا ہے، تو کیا وہ جنگ پھیل بھی سکتی ہے؟ اس بات کا امکان ہے؟ جنگ کے پھیلنے کا امکان نظر نہیں آتا مجھے کہ آپ یہ کہیں کہ جی جنگ پھیل سکتی ہے. ہاں، یہ ہے کہ یعنی دیگر ممالک اس میں نہیں شامل؟ نہیں، دیگر ممالک اس میں یہ 2 ملک ہی شامل ہیں. یہ 2 ملک ہی شامل ہیں.
जिस तरह आपने ईरान और इसराइल की जंग देखी और पसे पर्दा चाइना और पाकिस्तान और रशिया ने ईरान को सपोर्ट किया, और इसराइल की जंग में जर्मनी और अमेरिका अमेरिका ने उनको और बरतानिया ने उनको सपोर्ट किया। तो जंगें कुछ इसी तरह की ही रहेंगी। अगर आप ये कहें कि आलमी सतह पे एक बड़ी जंग फैल जाए, मुझे अभी उसके आलमी जंग यानी तीसरी आलमी जंग के ख़तरात नज़र नहीं आते। लेकिन क्योंकि पाकिस्तान का मसला जो पानी का मसला है वो अभी तक हल नहीं हुआ। जिस तरह इंडियंस ने पानी के जो ज़खायर हैं, डैम हैं, उनमें पानी की जो है वो रेशो कम हुई है। तो अगर इस तरह के मामलात कुछ और बढ़े तो फिर तो ज़ाहिर अच्छा, बात है नेचर की पाकिस्तान। तरफ आते हैं दाऊद साहब, नेचर की तरफ आते हैं। आपको आने वाले चंद दिनों में, 1 माह में, 2 माह में, 6 माह में कोई नेचुरल क्लैमिटी, कोई नेचुरल डिज़ास्टर, कोई तूफ़ान, कोई ज़लज़ला, कोई सुनामी इस खित्ते में नज़र आता है? बिल्कुल नज़र आता है। आने वाले वक्त में मैं एक और भी प्रिडिक्शन आपके इस चैनल की वसातत से बता ही देता हूँ कि पाकिस्तान के ऊपर इंडिया का वाटर अटैक भी हो सकता है। याद रखिएगा, जब बारिशें होंगी और पानी बढ़ेगा तो वो ज़्यादा पानी आपके दरियाओं में छोड़ के और आपको सैलाब की तरफ और सैलाबी सूरत की तरफ ले जाकर आपके ऊपर अटैक कर सकते हैं। इसलिए हमें पहले से इसके ऊपर जो है वो कोशिश कर लेनी चाहिए। आपने हमेशा देखा होगा नहीं, कि वो तो फिर वो ह्यूमन एफर्ट हो गई ना, कि कुदरती तौर पे पानी बरसा, उन्होंने पानी हमारी तरफ छोड़ दिया, हम नीचे सर नशेब में। दो चीजें, दो मैं तीन चीजें आप जो कह रहे हैं मैं ना जो कह रहा हूँ कि नेचुरली जलजले आना हाँ, होंगे, या इस खित्ते में एक जलजले की प्रेडिक्शन है, ठीक है, एक बड़े शदीद जलजले की प्रेडिक्शन है। आप क्या समझते हैं, क्या वो आएगा? अक्टूबर और नवंबर ये 2 महीने जलजले से मुतल्लिका और आफात से मुतल्लिका आपको नजर आएंगे। ठीक। अच्छा, पाकिस्तान जो है माशी तौर पे बहुत कमज़ोर मुल्क है, इसमें कोई दो राय नहीं। हम इकोनॉमिकली स्टेबल नहीं हो पा रहे, और ये भी एक मिथ है कि हम कोई बड़े स्टेबल मुल्क थे। हम कभी भी स्टेबल नहीं थे। पाकिस्तान में कोई इक़्तिसादी तरक्की भी होगी, बिल्कुल माशी होगी। तौर पे हमारा कोई जीडीपी बढ़ेगा, हम भी ये मुल्क भी खाता पीता मुल्क या खाते पीते लोगों में हम भी शुमार होंगे। बिल्कुल कोई जी, ऐसा वक्त है, बिल्कुल कोई ऐसा ऐसी वक्त इल्म नजूम बताता है कुछ ऐसा? बिल्कुल। और इसके ऊपर मैं फिर आपको प्रिडिक्शन कार्ड से देने जा रहा हूँ। ये देखें, पाकिस्तान के ऊपर पैसे की जो है वो आएगी। बहुत मुल्कों से पैसे आने के चांस नज़र आते हैं। और सेकंड कार्ड में ये कि अभी भी 3 कंट्री की कम्बिनेशन से पाकिस्तान के पास पैसा और इसके हालात की बेहतरी नज़र आती है। जो आपको पाकिस्तान दिखता है वो पाकिस्तान है नहीं, और जो है वो आपको दिखता नहीं। आप समझते होंगे कि ये कौन सी एनर्जी है, कौन सा मुल्क है। और इस मुल्क से जो है ठंडी हवाएं जो आती थी नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को, और गज़वात का इधर से होना, इस चीज़ की बाईद नहीं है कि ऐसा नहीं होगा। मैं समझता हूँ कि इक़्तिसादी तौर पे पाकिस्तान आने वाले वक्त में एक मजबूत मुल्क जो है उभर के सामने आएगा। अच्छा, इमरान खान के बारे में तो आपने कहा कि उनका जायजा मजबूत हो रहा है। मरीम नवाज शरीफ का क्या स्टेटस है? मरीम नवाज पंजाब के हवाले से अपना काम स्ट्रॉन्ग कर रही हैं, ठीक। और वो मजबूत हैं, काम कर रही हैं, अच्छी एनर्जी है उसकी। और ये 2025 तक तो उसकी एनर्जी बहुत स्ट्रॉन्ग नज़र आती है। इसमें मुझे ये नहीं नज़र आता कि मरीम के सितारे डाउन हैं। 2025 तो मरीम का, और साथ बिलावल का भी 2025 स्ट्रॉन्ग है। अब ये अगर 2025 बिलावल और मरीम का स्ट्रॉन्ग है, तो मैं समझता हूँ कि खान के लिए 2026 जो है, ख़ासकर जनवरी और फरवरी, एक बहुत बड़ी तब्दीली लेकर आएगा। शहबाज शरीफ का क्या स्टेटस? शहबाज शरीफ साहब का स्टेटस करंट क्या है? तो करंट तो शहबाज शरीफ ने सारी चीज़ों, सारे पते चित किए हुए हैं, स्ट्रॉन्ग पोजीशन है। आने वाले वक्त में शहबाज शरीफ साहब की अगर मैं एनर्जी की बात करूं, तो आने वाले वक्त में शहबाज शरीफ को थोड़ा सा क्राइसिस का सामना करना पड़ सकता है और प्रॉब्लम हो सकती है। लेकिन अगर वो सियासी तौर पे थोड़ी सी चीज़ों को लेकर मुस्तकम हो गया, और आपको पता है बारगेनिंग का बादशाह है वैसे ही शहबाज शरीफ, तो फिर तो बेहतर मामलात होंगे। लेकिन इतना आसान नहीं होगा शहबाज शरीफ के मरीम लिए। नवाज शरीफ या बिलावल भुट्टो में से आने वाले चंद सालों में कोई प्राइम मिनिस्टर बनता नजर आता है? मुझे नहीं लगता। इन दोनों में से ज़्यादा तो इन वैसे दोनों में से कोई प्राइम मिनिस्टर बन सकेगा कभी? यहाँ पे मरियम की एनर्जी मुझे बिलावल से बेहतर नज़र आती है, लेकिन इन दोनों की एनर्जी एज ए प्राइम मिनिस्टर मुझे नहीं नज़र आ रही। अच्छा, ये दोनों वज़ीर आज़म। अच्छा, शहबाज शरीफ साहब और इमरान खान, इन दोनों में से 2025 में आप कहते हैं कि शहबाज शरीफ की एनर्जी हाई है। 2025 के बाद 26 में इमरान की एनर्जी हाई है, जनवरी फरवरी में। अगर 2026 में इमरान और शहबाज शरीफ को कंपेयर करें तो शहबाज शरीफ वज़ीर आज़म रहेंगे या इमरान खान उनको तंग करेंगे? देखिए जी, इमरान खान की आने वाले वक्त की एनर्जी मैं ज़रूर चेक करूँगा
کہ کیا رہے گی، اور شہباز شریف صاحب کی انرجی میں نے دیکھ لی ہے. تو عمران خان کی آنے والے وقت کی انرجی کی میں بات کروں تو عمران خان جو ہے آگے ڈیل کرتا ہوا نظر آ رہا ہے. چینج ہے، بڑی چینج ہے. ڈیتھ کارڈ ہوتا ہے کہ آپ کے حالات جو ہے بالکل ختم ہونے کی طرف جا رہے ہوں اور پھر اچانک تبدیلی آئے. تو یہ چینج ہے، آپشن سے گئی ہوئی ہیں اور ان کے اوپر بات چیت چل رہی ہے، کمپرومائز ہو رہا ہے. تو میں سمجھتا ہوں کہ خان کے لیے اچانک ایک بڑا پیغام آ جائے گا. خان جیل میں نہیں رہے گا، خان باہر آئے گا. جب اندازاً کب تک خان کب تک باہر آ سکتا ہے تو یہاں پہ کوئی کٹ آف ڈیٹ دے دیں، کو اندازہ بتا میں دیں. یہاں پہ یہ کہ ستمبر کا مہینہ میں آپ کو پھر یہ کہہ رہا ہوں. ستمبر یا 26 کا دیکھیں جی 9واں اور 10واں مہینہ خان کو باہر آنے کی طرف جو ہے کافی چیزیں آپ کو رواں برس. بالکل اسی سال کے اینڈ میں آپ کو خان کے اوپر جو ہے بڑی اچھی انرجی چینجنگ، بڑی چینجنگ ہے. اور یہ چینجنگ جو ہے حکومت کی طرف سے ہی آئے گی. یہ نہیں آپ کہہ سکتے کہ یہ جو خان کے آنے کی جو فیلڈ مارشل جنرل عاصم منیر صاحب، ان کا ذائچہ کیا کہتا ہے؟ بہت اسٹرانگ ذائچہ ہے، بہت ہی پاورفل ذائچہ ہے. اور آنے والے وقت میں یہ دیکھیں یہ ویل آف فارچون کی انرجی ہے، ہر جگہ پہ اس کی اہمیت قائم ہے. پاورفل ذائچہ ہے اور آنے والے وقت میں ان کے ذائچے سے متعلقہ یہ ہے کہ یہ شاید ایکسٹینشن نہ لیں اور اپنا وقت ہی پورا کریں. اور یہ جو لوگوں میں ابہام ہے کہ انہوں نے اپنا وقت پورا کرنے کے لیے شاید اس طرح کا کوئی جال بچھایا ہو، مجھے نہیں نظر آتا. اپنا وقت پورا کریں گے اور اگلا جو ہے وہ اگلا آرمی چیف آ جائے گا. ٹھیک ہے. بالکل. اچھا، آپ کا کہنا یہ ہے کہ شہباز شریف بھی اپنی جگہ پر مضبوط ہیں اس برس. عمران خان کی رہائی کا ستمبر سے اکتوبر میں ایسی موومنٹ ہو سکتی ہے. مریم نواز شریف کی انرجی زیادہ ہے، بلاول بھٹو کی انرجی نسبتاً کم ہے. اب اس ساری صورتحال کے اندر جو کنگ میکر جو اوپر بیٹھے ہوئے ڈوریاں ہلا رہے ہیں، ان کی اوور آل جو پوزیشن ہے ایز این انسٹیٹیوشن، ادارے کے طور پہ، اس کو کیسے دیکھتے ہیں آپ؟ دیکھیں جی سب سے بڑی بات یہ ہے کہ جو سسٹم ہے جو آپ یا میں سمجھتے ہیں وہ سسٹم ایک سسٹم کے تحت ہی چل رہا ہے. جو اس سسٹم کا حصہ بن کر چلے گا وہ کامیاب رہے گا. اور میں سمجھتا ہوں کہ کوئی بھی ہو، چاہے عمران ہو چاہے شہباز ہو، کوئی بھی ہو، پاکستان تو ہمیشہ کے لیے ہے. بلاول بھٹو کی شادی کب تک ہو جائے گی؟ بلاول بھٹو کی شادی آپ کو اگلے سال جو ہے خبریں مل جائیں گی کافی حد تک. تو بلاول کہیں پہ بونگی نہ مار دے، لیکن یہ ہے کہ اب اس کی شادی کے چانسز نظر آتے ہیں. شہباز شریف کوئی اور شادی کریں گے؟ نہیں، مجھے نہیں ایسی انرجی نظر آتی. عمران خان صاحب جو اپنی روایتی حرکات جو نہیں، کرتے کو نئی حرکت اب خان صاحب کافی بدل چکے ہیں. اچھا ٹھیک ہے. اچھا یہ ایک اب پھر دوبارہ ہم آ جاتے ہیں ایک امپورٹنٹ ترین سوال ہے پھر پاکستان کے حوالے سے. پاکستان کھیلوں کی دنیا میں تباہ و برباد ہے. کوئی آپ کو نظر آتا ہے آنے والے سالوں میں پاکستان کھیلوں کی دنیا میں کوئی عزت بحال ہو سکے گی؟ جون اور جولائی 2026 پاکستان مضبوط پوزیشن خاص کر کرکٹ میں بہتر ہو جائے گا. اور ہاکی کے اوپر محنت ہوگی، اس میں تو ذرا ڈاؤن ہے. صرف کرکٹ ہی اس وقت بچی ہے پاکستان. ہاں البتہ ہم اسکواش میں کافی بہتر تھے. تو آنے والا وقت پاکستان کا کھیلوں کے حوالے سے اگر میں بات کروں تو بہتر ہے. میں یہ نہیں کہوں گا کہ پاکستان ڈاؤن ہے، کافی چیزیں بہتر ہو جائیں گی، بہتری کی طرف ہم جائیں گے. پاکستان میں خاص کر محسن نقوی صاحب نے کافی محنت کی، ایفرٹ کی ہے کرکٹ کے میدانوں میں یا کھیلوں کے میدانوں میں، کافی چیزیں. ایران جو ہے، ایران ابھی ایک جنگ سے باہر نکلا ہے. ایران کوئی ڈیل کر کے اپنے اوپر سے پابندیاں اٹھوانے میں کامیاب ہوگا یا پھر دوبارہ ایک جنگ میں چلا جائے گا؟ دیکھیں جی ایران کے اوپر تو ابھی پرابلم رہے گی اور پریشر رہے گا، امریکہ کا بھی اور اسرائیل کا بھی. اور ایران یہ اس سے نکلے گا کیسے؟ اس سے یہ ہے کہ جس طرح ایران کو شاید کوئی معاہدہ کرنا ہی پڑے امریکہ کے ساتھ، اور اس معاہدے کی طرف جاتا نہیں، ہے. معاہدہ تو وہ تو آپ کی ذاتی رائے ہو گئی. پریڈکشن میں یہ پوچھ رہا ہوں یہ پریشر رہے گا. جنگ میں جائیں گے یا امن میں جائیں گے؟ نہیں، ابھی تو پریشر رہے گا. ابھی پریشر ہے. ابھی یہ جنگ ٹلی نہیں ہے. ٹھیک. ابھی یہ جنگ ٹلی نہیں ہے. ابھی سیز فائر سمجھیں آپ. اور اس کا فیصلہ جو ہے 2-3 ماہ کے بعد آپ کو خود ہی میاں نواز شریف صاحب کا کیا فیوچر؟ صحت کے مسائل رہیں گے. میاں نواز شریف ابھی پاکستان میں نہیں رہیں گے، اسی طرح آنا جانا رہے گا، مگر مستقل جو ہے وہ لندن کے رہائشی نظر آتے ہیں مجھے. آصف علی زرداری؟ صحت کے مسائل، بٹ یہ ہے کہ بیکورڈ پہ کھیلیں گے. ٹھیک. اچھا پاکستان کے اندر آپ حکومت کب تک تبدیل ہوتے دیکھ رہے ہیں؟
پاکستان میں حکومت تبدیلی کے کیا معاملات رہیں گے؟ تو حکومت تبدیلی جو ہے ایک خفیہ پلان کے تحت چلے گی، چینج ہوگی اور عوام کی منشا کے مطابق ہی ہوگی۔ یہاں پہ مجھے 2 کی انرجی ہے، تو یہ 1.5 یا 2 سال کے اندر اندر آپ کو حکومت میں واضح تبدیلیاں نظر آئیں گی عوام کی منشا کے مطابق۔ تھینک یو ویری مچ داؤد صاحب، آپ سے مل کے بہت خوشی ہوئی، آپ نے بہت ہمیں ایفیکٹو معلومات فراہم کی۔ ناظرین، آپ نے دیکھا کہ داؤد جی صاحب نے زندگی کے تمام شعبوں کا احاطہ کیا، پریڈکشنز بھی کی اور انالیٹیکلی بھی ہمیں بتایا، مطلب عقل کے ساتھ ساتھ علم نجوم کو جوڑتے ہوئے پاکستان کا بھی احاطہ کیا، انٹرنیشنل افیئرس کا بھی احاطہ کیا، اور امید کرتے ہیں کہ جو یہ کہہ رہے ہیں ان کی زیادہ تر گفتگو پازیٹیو تھی۔ اللہ کرے کہ یہ پازیٹیوز ہی آنے والے دنوں میں ہمیں نظر آئیں اور پاکستان بھی پھلے پھولے اور دنیا بھی بہتر ایک بہتر جگہ بنے۔ شکریہ۔